चोली के खजनवा रहमा छुअले बाई देवरा मुअना चोली के खजनवा रहमा छुअले बाई देवरा मुअना डीजे मुन्ना राज छुअले बाई देवरा मुअना छुअले बाई जितनी बजा चोली के खजनवा रहमा मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो अलौली बाजार खगड़िया। रतिया के खेलल खेला कैसे के बताई देहिया के कैले बाई पूरा उजताई रतिया के खेलल खेला कैसे के बताई देहिया के कैले बाई पूरा हो जोताई के करा खाती करिए ननद सोरा हो सिंगरवा रहमा के करा खाती करिए ननद सोरा हो सिंगरवा रहमा छुअले बाई देवरा मुअना चोली के खजनवा रहमा छुअले बाई देवरा मुअना चोली के